ना चली हो जाए। अरे हो ठीक है चलो चलो हम आ चले कहाँ पतिया है ओइनी है न तर पाहुन र माई के चुमाले तर ये का खतड़ तू को ये पूछे हम देखिए हम सपनों में ना सोचलियो कम अरे गिरा देखो अरे बड़ा टूटल छोड़ी ना छोड़ी ये का पतंज जी देखो हो कातना दिन दामाद जी के ओइले भइल आई नहीं सोचतनी न आ कि तनी चली घूमी आई बाकी काहे खाती के बिना बोलावल आवे नी नाही हमार तो भतार के कोनो गमे गाता नहीं खे बंगाल में अपन माइन के मुँह नहीं रेखतरन हैं तो हम केकर मुँह नहीं रेखी हमार तो ये मन करता कि जा तनी पाहुन के बोलावे आ बोला के उन्हीं के मुँह नहीं रेखी अब हम सच में एकदम हमारा तना मन पिताइल बना कि का बता लावे के जा तनी उनकर के फोन लगावे अब उन्हीं के कैसा हूँ एमा कोमा कह के बतियाई तबे ना जाता बा घंटे। हेलो हेलो गोड़ लगता नहीं है अम्मा जी खुशे रही का हाल बा सासू जी ठीक बाटे अपन बताई सब बढ़िया बा बोली काहे खातिर फोन कइनी है अब फोन ये खातिर कोई नहीं हमी का कि जब घरे केहू नहीं खे तो तनी रौरा ना सकेनी ठीक बा अम्मा जी आ सकीना लेकिन अब जाना तनी ना कि ससुरारी में बार बार अइला पर मान जान ना होला समझ तनी ना ऐसा कोनो बात नहीं खे जी बताई हमारे को पतो बे हमारे को बेटी बे और रौरा खातिर एक गोड़ पर खड़ा आदमी रहेला कैसे रहुआ बतियाव तनी हम समझ तनी हम सब मानत तनी आज जानत तनी आज हमार मर्दा ने खन तबे न रौरो ऐसे कह दे तनी हां मर्द मानुष जेकर घरे ना रहे लोकर जे रहेला उहे ना अपन देखेला सुनेला हां मतलब माना थोड़ी कर तनी कि हम ना आईबे करब आई तनी ले चला के बा हमरा के लखनऊ लखनऊ का करी अम्मा जी सोचने के लखनऊ तनी जाके आँखिए चेक करा लेती कहीं काहे धुधुरा लौकताटे। अच्छा बाबूजी बाहर बना सरवा हमार लखनऊ बना अब जानते बानी कि बबुआ के गईले आज साल 2 साल हो गईल मुंबई अब वो जैसे ओकर कंपनी छुट्टिए नहीं खेते। अरे कमाइलो जरूरी बा अम्मा जी काहे जी फोन ना करला का बबुआ और की है फोन आवेला महीना पे खाली आ जाला हाल चाल पूछला कि ठीक बा कहतनी का अम्मा जी बोल पैसा रुपए ना पैसा रुपए का है लखनऊ रवाना चलो चलब जी चल के तनी मच्चा सामान ले लेती चले ठीक बाटे हम आ जातनी कब आवतनी आ जातनी सजिए बेरवा का दिक्कत बाटे आ जाई कल चलल जइतो ठीक बा भोर वाली ट्रेन पकड़ लिया जी लीची भी हां ठीक बा हां लीची ट्रेनिया पकड़ के चले के ठीक बाटे हां ठीक बाटे आई ठीक ए पाहू का बोले बुचिया ठीक बिया ना अरे राउर बेटी बहुत धन्य लक्ष्मी बिया बहुत बेटी ठीक बिया अम्मा जी कौन दिक्कत नहीं ठीक बाटे तब आई जितना जल्दी होके होता ना ठीक बा अम्मा जी चली ठीक बा गोड़ लगाता नहीं हाँ तो आबो अब तब ना पता चली कि लखनऊ लेके जातनी आ कि पार्क में प्यार करे लेके जातनी आबो हमार तो प्यार और तू भेजे आके बैठल बड़ी केकरा से बतियावत रही फोन से अरे आवाज आवत रहल ऊ बुचिया के पाहुन रहनी हमी का ठीक बना ऊ कहतनी कि तनी जान जम की बुखार लागता के करा के बने पाहुन के तब मुहे दवाइया जड़िया हम ना देबे नी जमन वही के नाम बतावत रहनी हम आ दीदी ठीक भी है ना हाँ दीदी ठीक है बिया वैसन घर में करे में तो ठीक ना रही तो खराब से रही पूछे नहीं का बनाई खाना वाना ओ हाँ देखो भुला गईनी कहाँ भी वो कनिया में आ सुतल हुई हो का कोनो दिन जो जगह दे कहे ना आकि मछली लिया दे तनी मछरी बड़ा बड़ा मछरी लिया तड़ी कोनो बात का अरे ऊ है भावना होता का इबर जीजा होता ना हां जानता ए कोई बतइबो ना कोई लिए तू अब मुर्गा जाए के परी आशा पड़ रही आवे आ ये चटनी पर मिलता लगल है आवत न त के माने जाके मुर्गा लिया होतिया आ 2 दिन से हम चिल्लाता नहीं कि मायरे मुर्गा लिया दे खाए के मन करता है त ना लिया होत रहल ताई त माने उहे खइयन कि तू खइबी जो जाके तैयारी करस ठीक ना हम जाए तन देखे मसाला ले ले भूलैया मत जल्दी से लेके आ देख ले का बा का नहीं के त हमरा के लिख के पर्ची पर दे दूधवा जन देल रहनी उ पैसा बा ना 500 रुपया जा तन उनकर से मांग के ले ले हई ओकरी बाद आवत तन तो बाप गोड़ा में दर्द है त काम करत
अकेले मैं हमरा संभारे के पड़ला माजल ले धोवल एगो ननद बाड़ी तो का रहे भूंगा के काम और अबू तुंगर माई कहन के हमर लड़की के काम रहा दिया 2 गोतिन रहती तो कितना निमन रही अकेले रहला में बहुते घाटा बाटे मैं काम करत करत दुआर ले घर ले सास बड़ी तो आरामे करत रहेली भाभी अरे तुझा तो घर जा रे अरे हां जी अरे देखो ना एगो कुछ खबर देवे नी झाड़ू रख दो सवेरे झाड़ू लग जे ठीक ना अब खाना बनावे के टाइम हो गइल बटे अरे रुकी जी झड़ मैं कुछ ना बतलसियो ना तो का अरे बरा तोहर नंदो याद मतलब जीजा होता ना ए बरा हां तो गई थे बाजारी ठीक बा हमको मसाला वसाला ना रहला ना तो हम कुल बता देनी हां अगर 2 किलो मुर्गा लिया तो नवरात्र में मुर्गा बनी जी अरे तो अब जनता बड़ो की दिमाग का पागल ही है 2 दिन से मुर्गा कहत रही मुर्गा ना बनी घर में पनीर कहीं दिखे नहीं है जाई फोन कर सब कहनी कि मारे मुर्गा लिया ना बनी जाई फोन कर दे फोन कर खा नहीं जा जाई फोन कर दे जाई कह दी मुर्गा ना बनी ठीक बना अरे अंदर मुर्गा पनीर खाए ना मन करत रहला आ कहनी कि मारे नेवरातन चढ़ जैसे बढ़िया कि मंगा दे के खा बताए तनी उनका बुझा पूजा पाठ तो जान ली ना कर ली ना अच्छा ठीक है तो भात रोटी बनावा हम फोन करके बोल देता नहीं कह दे पनीर बनावे तो बना दे और नया निखन चीज जी औत की नया उनका के मुर्गा बनी तन होई देखो पहले ये तो घर के रहन चाल बाटे का ना कुछ बोले जोगबानी ना करे जोगबानी और तो मैं काम कोई नहीं करी चलो रोटी सब्जी तनी बना दी तो वही तो फरमाइश झरियन कि रोटी ना खाइम तो चावल ना खाइम तो रोटी खाइम दिन भर हमारा जिम्मे ये काम बा हम बोले जो भइए नहीं का बोलू आज बोलम तो कहियन जाके बतोहिया हमरा के बनतिया मुंह मारी होने दिन भर काम कइला के मामा जी हमरा के फोन कर देनी है पता ना उनका आँख खराब बा कि नीमन बा कुछ पते नहीं खे चलत हम मान कि अब देखनी कि भाई माँ सामान हमार सासू जी बाड़ी भाई उनहु को तकलीफ देखल ना जाला भाई आवलो जरूरी बा सार बाड़ा सा तो बाहरे बाड़ा सा आ बाबू जी बाड़ा तो दिल्ली बाड़ा चल कि देखे वाला है नहीं के हम ही बानी तो हम ही ना देख का दिक्कत बाटे जा तो सासू जी के घर आ गई बाटे चल कोनो बात नहीं के चल कोनो दिक्कत नहीं के अब बहुतो दिन हो गए ससुरारी घूमी लेकिन कैसे जाए ससुरारी में तो बार बार जैला पर मान जान ना होला रहेलू भाभी आ साली वो माना कि कहें जे कि जीजा जी आइल बानी या कोई दिन से जात नहीं की घरवा अब का करी सासू जी हमारा के बोलौले बानी तो जाही के पड़ी न पता ना सच बा कि झूठ बाटे आ चल का दिक्कत बाटे हम जल्दी में आ गई है अब हाफे पैंट बाबा ए माँ कौन शर्माए के बाटे ना जूता पहले बानी ना फुल पैंट चले गर्मी का मौसम न बा कोनो दिक्कत थोड़ी बाटे सासू जी चल अपन बनावो तरी स तनी हम पता कर ली कि बाड़न कहाँ बताओ तबे से इंतजार करत करत एगो तो ही बाजारी में जौन है हमार गोड़ कचरा गइल बन फोन लगावे तो हेलो हेलो कहाँ बनी जी अरे अम्मा जी आ गए बनी देखी ना सीढ़िया पर से चढ़ता नहीं आगल में ऊपरा बनी ठीक बा जल्दी आई चली ठीक देख लिया नहीं वो भी से बेचारा आवत रहन हम कमते इंतजार कइले बनी आवत तब बताओ तनी कबे से इंतजार करत तनी गोड़ लगता नहीं है अम्मा जी खुश रहे बोली मुझे तो ट्रेन से सफर उफर कोई नहीं हो कहाँ करी अम्मा जी बड़ा गर्मी रहला साला हवो निके चलत बोली ई ना कि छोटका पैंटा पहन के चली आवेला ये अम्मा जी रउआ के अखिया लौका त जाई रउआ झूठ बोलत नहीं लखनऊ चिल्ला तो नहीं जाए खातिर यहाँ का बनवाए रउआ तो अखिया ठीक है बा अरे बात सुनी पहले का बात बा हमारी लगे आ गई हाँ आ आ गनी गनी ना। हाँ आ गनी हमार बात सुनम कि खाली अपने जोतम नहीं बात सुनब लेकिन रउआ झूठ काहे बोले मैंने बताई सच ना पता होला सुनी अब रोग नहीं आवत तो कुछ तो बहाना मारे के पड़ी ना बुलाए खातिर रउआ जानत नहीं आ ई नहीं जानतन कि हम काहे बोलवनी हो का पैसा रुपया चाहिए अम्मा जी पैसा रुपया ला बहुत बड़ा पैसा रुपया देवे के तैयार बने तो देम का 2-4 लाख ले ली और बेटे ना लगो भले जन्मौले नहीं ई के कह दल सकी बेटा लागो हम बेटा समझ के बोलवनी हो दामाद समझ के ठीक बा बोली काहे खातिर बोलौले बानी बोली हम ना तो के बताएं कि तू बेटा हो के बता रहो कुछ कहत नहीं अम्मा जी अरे ना जी बड़ी गर्मी न बाटे हद हो गई अब तो बाटे देखी हम बात सुनी पहले देख ले हाफे पैर पर चले आइल बनी एगो हमर बात मानो अरे बोल नहीं रुआ के 1000 बात मानो बोली ना तो हमरे कपारे पे हाथ धरी कौन बात बा ये अम्मा जी धरी बात मान तनी कि देखी रौरा कम से कम अपने बानी हम रौरा भलाई सोचम बुराई कबो ना सोचम कपार पे हाथ धरी जल्दी अम्मा जी बेटी के आदमत के बारे में सोचत नहीं कि ना अलगा करा ना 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 नहीं कोल कपार पे हाथ धरी पहले पक्का सुनी ना धरी ना चली ठीक बा रख लेते नहीं अब कोई की रौरा से प्यार करे नहीं आइए अम्मा जी गति अनर्थ हो गयो दारिया अम्मा जी तनी धर्म
काहे नाचतनी दामाद को सास को आए कपार शर्म नहीं। अब तो देखी अब तो रौरा प्यार कैसे हूँ करे के पड़ी लाज अब लागे चाहिए, लाज लागे शर्म करी। उ देखी आजकल लजाए के जुग जमाना है ही नहीं खे। आजकल जितना अपन प्यार जितना मन भर करे के बा कर लो जाननी। तब तो रौरा हमरा कपार पे हाथ धो देल अब रौरा प्यार करिए चाहे मत करी ये तब दिमाग एकर मतलब रौरा मुआ देनी हमरा के। दिमागवा में गोबर नहीं के ना घोराइल हां कि हमारे भरत नहीं अम्मा जी 3 हाली गिनम ना अम्मा जी अब एकदम हाँ या ना करे एक बेटा बात तो लागो। जान तो देबे करो। बेटा लागो। 1 मम्मी बेटा तू। लागो, मम्मी बेटा लागो। अम्मा जी प्यार अम्मा जी कि मैं रोबे वाली का बात बिया। अम्मा जी का कह देनी काहे अम्मा जी आई लव यू तनी उम्र का ख्याल रखी ना। बात सुनी ना पहले आई लव यू। उम्र का ख्याल रखी रहुआ। अब सब कुछ हो गया जल्दी करी आई लव यू। बेटियों से प्यार करते नहीं जरा चलो कोनो बात नहीं के मान जाता नहीं। अरे बोली ना आई लव यू टू। ठीक अब क्या करम अब चली प्यार करी। हाँ, कहे से कि आज हमारे 5-6 साल से देखा तनी की गति भइल बाटे। अब राय दिया बोल देनी ना। हाँ बोल देनी ना कि प्यार करी ना बस हो गई। अब चली झटपट तैयार हो जाए चली प्यार करी जा। अरे रौरा ये तो सोचे के चाहिए इतना दिन से बंगाल गए जाके मुंह मारावत रहन तो कम से कम अब हमारे बारे में तो सोची। उठी चली जल्दी। रहुआ हमारा में का देख लिया नहीं कि पसंद कैले बनी हमारा के बताएं। और का कहत नहीं कि वैसा हमरे में का हाँ, अरे कौन कौन खूबी तो देखी? विटामिन बाटे ये राजा तोहरा बोलिया में। डर लगता है अम्मा जी क्यों एमे डराए वाली कौन बात बिया। अम्मा जी ठीक बा प्यार करब रहुआ से चुम्मो ले इजहार भी करब देखी लेकिन जान जाए कि तो हमके बहुत पिटाई खेल। अरे अब का जी अब तो प्यार कर लिहनी प्यार करेगा तो केहू डराला का। हाँ प्यार की तो डरना क्या लेकिन रहुआ जानत तब रौरा के पास खूब बतिया में नी अकाले बाद में रहुआ बदल गई तो हम ऐसा आदमी ना है। सुनी ना रो डरात काहे बानी। डर लगता देखिए हमारे में कौन खूबी देख लिया नहीं चेहरा में। अरे हम का बताई जी रौरा से। अरे कि तू ही एगो बाड़े राजा आँखी के रे पुतरी रे ओठ के लाली कान के बाली तोहरे लबा अरे पाँव के पायल बाल के गाजल तोहरे लबा अरे कटोहर के काटनिया रोट भइल फाट के आई बलम जी मोलायम कोई चाट के छोड़िए मजी छोड़िए मजी छोड़ी ना और छोड़ी छोड़ी खाना भैया ओटवा काहे काटो तनी जी। अब देखी रहुआ आ गई निका। नमस्ते भाभी जी। बस खुश रहे तब ठीक बानी ना। ठीक है जाई ना रो पानी पी आई जल्दी। चल चल चल। अरे जीजा जी आपको ये कह लें गोड़ लागत नहीं खुश रहो साली जी। कब कोई आई नहीं 1 घंटा भइल उतनी आज सासू कोई माँ से बासवा कहाँ लेके जाता चली तब बैठी पानी नहीं पी हाफे पाट पे चली नहीं ना रो चल चल हम पानी ससुरारी है तो। चल रही है। आओ पानी पी ली ए चीज सुनी आई है ना। चलो चलो हम आओ चले कहाँ पतिया है ओइनी है ना तेरा पाहुन रमाई के चुमा लेता ना ये का खतड़ू तू वो ये पूछे हम देखिए हम सपनों में ना सोचलियो वही में कहता नहीं। अरे भाभी मैंने तोहरो मजाक करे का आदत तब तक ना गोल ना अब बेटू चलो हट चलो मजाक लेके करेंगे जाते हैं मजाक 24 घंटा मजाक के मूड में रहेगी। तू तो मजाक ढेर करेलू। मजाक कर तनी का आए आपकी दीदी का लगला कि आपके छोड़े के मन ना करला दिन से रात छोड़ पकड़ते रहे यार हाटा कट्टा अब में तो आप बहनी ना भी छोड़ेली। हाटा कट्टा में डाल को तो छोड़े के तो मन कहां करी। वहां अंगुरिया डाल तनी लचा तरीका बताइए रुआ खूब उल्टा सीधा बोला दिन तक का अरे करी। बाप रे बाप मेहरारू के नाम दिन रात दाल भात खात खाते हम जा जाता नहीं तो कबो कबो तनी आ पनीरो दिनो खाई खाई बाकी करी कोराइल जातनी सफाइल जातनी का बात बजी का खातनी जी और तो दीदी ननदिए ना खूब खियाव तारी गोटा कहे के बाटे तारी। जो है बाकी जैसे ही रहे तैसे ही चल देही ना पाऊ ना देखो हमके शर्माए के लजाए के ना ना बहुत कोनो अच्छा दिक्कत ल नहीं जाओ है। के ना चाहिए एकदम जहां रहो अपन घर समझ के रहो और ही क्या है एक निखा तरह जल्दी आई ना ना लगा के छोड़े के मन ना करे ना के तनी आई तो देखी हम मनियो के अब देखा भौजी अब जाने लो कि ससुराली में आइला पर बार बार मानजन ना होला साली जी समझिए। ये तो ऐसा बात नहीं के जी बा लेकिन एक बात लेकिन रउआ लोग के नहीं की कहत ए सुनिए बतिया बोला साली। 5-6 दिन रही तो जाइब
कि का उतना तो जा जानी जाए 5-6 दिन का हो जाई तो का हो जाई ना रह सकी ना आ दीदिया का याद आवत है का जने भौजी ना जी 5-6 दिन रही तो जाई ठीक है कहत रही 5-6 दिन चलो सासू से कोई प्यार हो तरीका। जाए। ना कोनो दिक्कत नहीं के कोनो दिक्कत नहीं जब और हम रह जाए खानो से करा 4-5 दिन आ का का बनी 10 दिन रह लेम पनीर ले बड़ी मम्मी चले बना दी जाओ रोटी बना दे खाली पनीर बनाए के बाद चलो ठीक बाटे बना साली जी ठीक है बा ठीक चल है तो बनावा तो हम नहीं ठीक है तो बतेरो तो और ही बना ठीक है साली जी बोली काहे जी बड़ा हम जेल बनी कोनो के रखले बनी का अरे आपके ना। दीदिया तोहरे- आपके ना छोड़ेली तोहर दीदिया के रखले बनी मन करता ना साली जी तहरा के रखे खातिर करता ना कि दहेज में तोहरे के लेके उठा ले जाई उठा अरे ले मजाक। जाऊंगा तुझे मैं डोली में देखती रह जाएंगी सखियां बेचारी अब मैंने दीदी के ना लेके गइल हनी का डोली में आ तो डोली में लेगा नहीं लेकिन तहरा चेहरा के देखत रहनी ना तार दीदी में कहाँ रस बा जितना तहरा में रस हट रहनी खाली फालतू बोले कि ये मैं आप फालतू का बोले साली जी से मजाक करे मेरा मन भरला ऐसा ले जी हुई ना एकदम मजाक में रहे चलिए आज जल्दी खाना बनाओ तनी आज जल्दी से आप आ जाए ठीक ना अब मजाक करे वाला आदत छोड़ दें ला, साली हो तो तनी मजाक ना कर सकीला बाप रे वाह चलो कोनो दिक्कत नहीं है सासू से प्यार हो तो खूब उठलाली चाटा ताड़ी आ चाटावा ताड़ी आ सालियो से हेनी माया लेबे दा आ तनी सर हजू बाड़ी उनहु से तनी तनी माया फरके लिहल कर अरे बाप रे कोनो दिक्कत नहीं के 1 हफ्ता रुके के कहताड़ी जा 1 हफ्ता ना 1 महीना ही रुके अपन श्रद्धा पुराई श्रद्धा देखा कबे से खाए गइल बाड़न आयो अभी तक ले अइलन ना लागत कि वहनी में अझुरा का गइलन हाँ तो हम जनम मार देम अपन तो मरबे करम उनहु के मारम हाँ ना खेलम ना खेले देम खेलिए बिगाड़म उहे हाल बाटे देखो कब आवेलन आवस तब इनके पता होता नहीं ना खेलम ना खेले देम खेलिए बिगाड़म आव मतलब कि सोना चांदी का खतरा नहीं हो नहीं पकौड़ी तनी भाभी बनौले रहली पकौड़ी बनाने आ मछली नुकसान अरे दादा हो दादा मने उ जौन बनल बा उ नुकसान हो की नहीं खैनी है एगो पीस खैनी हेने मुंह घुमाई न काहे मने मुंह क के बैठल बनी लाज लगा महका तनी का हमरो रखे लाज लगता रहुआ तो जबरदस्ती छतवा पर कोले लगी हमके लाज लगता पकड़िए ना ये आपके लिए गिफ्ट है हाँ ठीक है अरे हे नहीं ताकि ना बोली मतलब कि हमसे कितना प्यार करेनी हेता ना हेता ना मतलब ई का क्यों इतना करेला हम हेता ना अच्छा ही बात बाटे अच्छा तब मने एगो काम करी हमके लेके चलो ई का को तनी रहुआ कहां लेके जब हमके पिटवाई का और बेटी जानी त फांसी कोई देम कि बाहर जातनी कमाए हम कह देम कि हम बूढ़ऊ के जातनी उ का जानता रही सब हां जी अब घर के पता लबा भाभी आ साली जी जोनिया जाता केते एगो काम करी जाई घरे जोन करे के बाद कहिए लिहनी अपन वाली तो ठीक है बा। जाई घरे आ घर से लगले आई ठीक ना हम ना आए बा मजी अब रहुआ जितना हमारा जिस्म से प्यार रहो कोइले बनी अब हो गेल पूरा हो गेल बेटा रहो शौक अब हम ना आए जाइब तो ठीक है बा कह देनी शौक अच्छा सौख हाँ ठीक बा रहुआ भेज देतन तो ठीक है बा हम तो जातन जाई ना मतलब कि ना मानो देखिए अब घर के लोग शौक करे लगी ना घर के माने कि फेरा में पड़ गनी हमर काहे तो काहे एकदम जान जेम ना आ कि कैसन होखा ताटे का मजी बोली का हम बताएं जी चक्कर होता दवाई ले दी सही बात सही कैसे जाननी के में चक्कर होता हम बुझी ना ब्रिजेश डॉक्टर की दुकानी पर रह के ना तन मैंने सीखा ले बानी की ब्रिजेश डॉक्टर की दुकानी पर रह के सीखा अरे ले का बानी ना बताई जी अरे बोतेला का पार हमरे टूटे करी है मोरे राजा जी हमरे राजा जी कौनो ले तो दवैया मोरे राजा जी रउआ हीरोइन बन के हमारा के हीरो बना ले बनी रउआ शर्म लिहाज तक करते अरे नहीं घर से निकलो कटरीना गली में सलमान खान आया है सुनी ना देखिए अम्मा जी होइसे दुल्हन का बू ने खेवत आमा जी का बू आवता मतलब उ का होला चुमा अच्छा अम्मा जी के अम्मा छोड़ी ना छोड़ी अरे बाप रे अरे मत काहे अरे गिरा देखो अरे बड़ा टूटल छोड़ी ना छोड़ी ई का पतंग जी
माई का रे ला शर्म बात तोरा हां ये देखो नो जरा का हो तनी जीजा? हमरा तो वही दिन शौक हो गया छते पर लेकिन हम ना कुछ कहनी ना कि हम जान लगा मजाक ले ली हनी देखत है ना ला शर्म नहीं के तोहरा अजी पाहुन कैसन रह बानी जी बताई तो पहले मेहरार नहीं रहुआ जी आए कैसन आदमी बानी जी पांच पड़ा से दिन तो हम तो मत तक धरा थे हम ये तो आए मम्मी जी लोग ना बुझाई जाओ बाप अपना बेटी के लिए बात करतनी तोरा ला शर्म ना लगल होगे मुड़िए टूट गेले पानी का खा ले ना सब नहीं खे मने तोरा ना लाज लगल हो के अपनी लड़की के घर बर्बाद कर तड़ी जय दादा जा बुढ़ी बुढ़ी के ना सिखा दी समझ लो ना बताओ दामादे तारा लौकल ह ना हम ओही लतिया में जंत्र में छते पर शक भई रहे तो ठीक बाकी ना कुछ बोलत रहनी हमनी के उम्र रहे मजाक करके हमनी के वजह सोचा सा कि जब वो बंगाल में जाके मुंह मारतन तो हमें जे मारा दामादा मिल रहा दामादा मन करते के सही में ला मार शर्म लगल के सुनी त का कही कि बताओ जब अपने घर उजाड़ देल तो दूसरा का उजाड़े में के टाइम लगे दादा दादा ला शर्म राम छी उल्टी करताड़ी अरे उल्टी करत है कि तबीयत खराब बा का तबीयत काहे खराब बाटे रोवा ना बुझल लेकिन हम बुझत तनी का बात बा समझ गई ना का भेल बताओ ना। करम करवा ली हरी रही तबीयत काहे खराब भइल बाटे एगो भाई रौराई एगो गोतनी के शौक रहे ना पूरा क दिला ना का पूरा क देला ना का के दामादे के और दूसर थोड़े हटे लाज निकल अरे भाई, ई सही कहतड़ी। सही तो झूठ बोलतनी हम झूठ बोलतनी का ये भगवान जी तू तो नवावे हंसा कटोरी में तनी हरी मिर्च आराम के अचार लेके आओ। खटाई दे दिखाए के एक लाज निकला के बूढ़ी के लाज निकला एकदम से अरे ऊंच नीच हो जाता अल्ट्रासाउंड करावे के पड़ी अल्ट्रासाउंड का लेके आओ तो रुपया तक कौन तरह से का कहत एकदम गोइल गुजरल तुमको लाजबा बुढ़िया के ये तू मजाक कर तुम तो बुढ़िया इतना काट दी समझ बताओ अब बेटा पतो एक मालिक वाली भइल त एंगने के ना करे के का अपना भता के गाँव जवाब में सुन त का कहिएगा तभी हमके करे के चाहिए त गाँव में अगर ना जात नहीं रह दीदिया से कह हम ई बात मत तू कहबू कि हम जा कहब, हम खुद समझ कह के के अब देख देखा इनके एबरा काट के रखब कहां गोई जिया तब कितना निर्लज बना सा दोनों